थू यूं कर, मोन के भाई वीडियो बताड़ दे बीजो। 10 करोड़ रुपया दियो ही नी मोन री है तो और काई करणो, तो बताड़ दे बीजो। अन थारा लकणे मैं एड़ा काम करिया ही क्यों? अन उना लुगाई री मैं को आय लागी, थारा लुगाई री बदनाम तो तू 100% होई। तो भाई रे, एकदम खुलो खुलो कूं, ये युवा वे जको छोकरो टाइम खराब है। अन मूं कूं कटी लपड़ो मती पड़ो, इण क्रांति ने थे नष्ट कर रिया हो, अन इणमो काई को मिलणो नी। आ मूं भले कूं, ऊ हिंडियो वे नी, हिंडियो बा दौड़ी ताला रे मोन, उने यो लागी के आधो किलोमीटर धके पाणी है, ऊ अई एक पलको पड़ी एड़ो सूरजी समकी नी, जण तालर में दिखे पाणी, ऊ धके जान जाई, जण उने आधो किलोमीटर धके पाणी मिली। हमें थे हमज जाओ, मूं काई कहणो चाहूं। तो है जके में संतुष्ट रो, होरा हो। तो बैठा भाळे, जक थे को जक बंद करे, मैं कहा, भाई, काले दुनिया कही थे तो मराज हो, थोने काई ठा के एड़ा हुवे। तो मूं काई कहूं, भाई, मने तो एड़ा ठा नी, मूं तो सोरा री काई लागो रो, हालांकि मूं तो भाई भोळो हूं, ठीक है, मैं को कह्यो तो मूं तो घणी कह दे हूं। तो भाई रे, उड़ी माळा ऊपर एक घरे आंगणे में फाबो जकट घर घर आवे नी, तो एड़े सामटेर माथे दावे जेड़ा ही देखे न कोई पेरीजती वे एड़ी माळा, तो एड़ा ऊपर नवा नवा ए डप्पा नी करणा। ऊपर ही जको प्राचीन परंपरा हूं बणियोड़ी है नी, एक एक रे लारे विज्ञान है मूं कूं। अन एक भाई रे मारे तो यूं ही कह जो दुश्मन घणी है तो ही मूं खुलो खोदो कह दूं। हर गांव में हैंग एड़ा नी है भाई, देखो माथे मती लईजो। हर गांव में पयो आला है नी, हर रीति रिवाज उइज बिगाड़ रिया। तो उने हाथ जोड़न कूं, थोरे पाए पया है तो कटी गौशाला में दो, कटी शिक्षा में लगाड़ो, गुरुकुल में लगाड़ो, किन्नी मूं कूं, गरीब है विधवाओं, किन्नी मतलब गरीब कन्या है, उन्हें परणाओ नी, उनी बा छोकरी रो जिंदगी भर थोरो गुण नी पोतरे, जिंदगी भर ऐसा उण मोनी के एण मारो विवाह करायो। तो कटी न कटी थोरे आडो ही जावी, अने ए लाख रुपया उण मशीनों में ऊंसा करन दे जाओ, 20 फुट न कटी टूटो न बेरिंग, तो हाजा ही लादो ही कोन ला। केड़ा 20 फुट ऊंसा लेणा रे, कटी रीढ़ री हड्डियों भागन ऊभी रही जको कटी देण होई होमा, तो काई करणा ऊपर 20 फुट किन्ने बताड़ना है, ऊपर आंगणे में वरमाळा पहराओ तो ठीक पड़ी। जको घर घर रे संवरी मो, अरे 20 फीट सोम टाइम पहरावता होवे कटी। अन दूजे में भाई रे एक थाने री आवे राजी वो, मूं खुलो खुलो कह दूं, ए डोंडिया नी, आ है गुजरात रा। क्यों थोने ठा है? गुजरात में उठे मिनकों रे मन में पाप नी है। अने अपों रे डगड़ भरियोड़ा मिनकों रे मन में सोमटे थे दावे जी ए डोंडिया ले नासो फाबती वो। आ बंद करो बा रीति रिवाज। हाँ, थोरे देवी री उपासना करनी हुवे तो फूटरा नौरता करो, आरती में आओ, 2 घंटा बैठी रहो, दुर्गा सप्तशती पढ़ो, अने अपों री छोकरियों ए डोंडिया लियोड़ी नाचती फूटरी को दिए, जको दावे जड़े के समन ना बैठा हुवे, अने यूं उन भाळे, अने बा लगभग उन टेंटों रे मो जको ए अलग उन टेंट खोसे न उन मो समन ना ही बैठा रहे। आ मूं खुली खुली कह दूं बा, हकरे आदमी उठे बैठो नी रे, उठे समन ना ही बैठा रही। अन भाई देवी रो फूटरो मिंदर बणियोड़ो तो अलग देवी ने बेवण नी काई मतलब। अन पसे 11वें दिन ले जा नोकणे उन नदी रे मो। आ केड़ी आस्था है? गणेश चतुर्थी रा 8-7 दिन गणेश जी ने मोदक रा भोग लगाड़ी लाडू रा। अन बा 11वें दिन नदी में ले जा नोकी, आ केड़ी आस्था है रे? तो अपे तो बा गणेश जी तो प्रथम पूज्य, घरे हाथा होपारी हैंग सुबह गणेश जी रो नाम लियो टाल तो पर कोई काम ही नी होतो। तो ए नवा नवा स्टैंड क्यों करो रे? उन मूर्तियों रा मूं कूं 50-50 हजार रुपया दो फालतू। मारे तो भाई रे हजम हूं बारे, थे भले मने काई हमजो। अठे बैठा जको आधा हो सके मारा विरोधी वे। तो भाई रे ए गरबा फरबा ऊपर है, अन इन गरबों रे चक्कर में जे कांड वे आ मूं भळे कूं। माँ बाप तो बापड़ा हुता रे, अन छोकरियों 2-2, 3-3 बजियों काई ठा कटी आवे अन कटी जावे, अन पसे बा थोड़ा दिनों के ए आ आओ इयो होयो रो पूरो गोम रो नाक बढ़े। तो ए बा परंपरा थोरे धके हाथ जोड़ूं, ए बंद करो। जणो मैं इने आयो बोलाई, आ केड़ी बोली ओजस्वी, आ मार थोड़ी जेज पहला। अन नी जणे थे इंस्टाग्राम ने बंद करो ने, एड़ी ही को कविताओं प्रेरणा मिली। तो ये तो मूं कूं थारे में तो इतो दम होणो चाहिए कि बुरी नजरों कोई भाळे तो न गाल लाल सुट होणो चाहिए, इतो थारे में करंट होणो चाहिए। ने कि एड़ा डांडिया ने एड़ा इंस्टाग्राम होए, थारे में तो इतो तेज होणो चाहिए। थे तो साक्षात दुर्गा रो रूप है, कटे भाळने जाणो देवी ने कण देखी है? मने तो नारी रे मो बा दुर्गा दी है। काई बात करो, थे तो मूं कूं हाव एंदी लुगाई ने उठे हेंदे घर में जान, हाव एंदी मतलब नवे घर में जान, घर री धणियोणी बणनो, आ तो खूबी लुगाई में जेन। आ कोई कम चीज है? तो भाई रे थाने हाथ जोड़न कूं एकदम साफ साफ कह दूं, जदे मूं कूं छोकरो पेट वे नी, उन टाइम में दावे जड़ा ही फोटो नी देखणा। आ बा विज्ञान है, इने लारे मूं थाने बताड़ूं। एक भारतीय लुगाई अन उनो आदमी, मतलब भारतीय लुगाई भारतीय, बे मार जड़ा काला, अन बा छोकरो होयो अंग्रेजों रो। जणो रिसर्च होयो उन माथे, हकीकत बात है कि भाई ओ यूं कीकर होयो। जणो बा लास्ट में उनो कमरो, हुवण नो कमरो तो उठे अंग्रेजी री तस्वीर होती। अन उणी मीट पड़ती आखो दिन उण माथे जको उण छोकरो आडो उतरियो जको थोरे छोकरो अंग्रेजां रो होयो। तो उण टाइम में एड़ा गंदा चित्र देखणा, जोर जोर हूँ हंसणो, रोणो, क्रोध करणो, ए शास्त्रों में लिख्योड़ा, मूं नी कह रियो हूँ। ए अन छोकरो पेट वे नी, मारी गारंटी बा, 9 महीना तक थे भागवत कथा हुणो या गीता जी हुणो या रामायण री या महाभारत, एड़ी कोई सात्विक कथा, कीर्तन भजन में जाओ, बुद्धि सात्विक राखो, मारी गारंटी बा, का तो छोकरो होई कोई साधु अन का कोई होई सूरवीर या कोई आईपीएस या कलेक्टर, कोई एड़ो बणी, एड़ो मोड़ो, एड़ो ठेको माथे बेवणियो 100% नी वे, मारी गारंटी है। तो भाई रे थोने कहूं, अन आ 21वीं सदी है नी, आ जागण नी सदी है, मूं बताड़ूं। आ हर देश नोकूं जागृत हो रियो, 21वीं सदी हुवण नी नी है। इणमों हर आदमी रो उत्थान हो रियो। कोई देश देख लो, आज भारत री भाळों जय जयकार हो री दुनिया रे मां। अन दुनिया तो चांद माथे पुगी न थे जके परा घर में घालियोड़ा बैठा हो, कांई है रे? आका मूं तो यों रो तप करूं बादी रे मों, ए तो कांई कटी जान जन्म लिया हो, थे किन्नी पूजाओं करो? ए परा पितर वे तो लान मन दे दीजो। अन दूजे में बा एक चीज भले खुल्लो खुल्लो कह दूं, कोई के मोरा फूलड़का ले, मैं कोई फूलड़का कनी घरे भीख मांग्योड़ी नी है, मोरे खुद रे पयों रा बणायोड़ा है, मोरे जसे तो पैरो नी पैरो, इनमों कनी कोई जोर जबरदस्ती थोड़ी जे, क्यों कनी ऑब्जेक्शन वे? भाई होनो कोई भीख में नी दियो मने पैरने के ला थे पैरो, मोरे आपरे रिपियों रो बणाया हो, तो ए मैं पैरो नी पैरो, किन्ने पैरना किन्ने, ये हमारी अभिव्यक्ति की आजादी के तहत आता है। मैं किन्ने पैरो, किन्ने नी पैरो, आ मोरी निजी है बा। इनमों किन्नो ही हस्तक्षेप एक दिन ही नी हाले। अन दूजो ओ देवता में ताकत वे तो मारो कांई करे? 12 महीना होया कांई होयो? इयो कर दे, इयो कर दे, कुछ नी है। आ भरियोड़ी, अन थोरे एक भले बात कहूं बा, के थोरे पुरोहितों में, अन एक बा मूं एकदम साफ साफ कह दूं बा, बावसी खेताराम जी पहल रा ई पधार रिया था समदड़ी, ओटे बा दर्जी समाज ने भेळो करियो है, इयो सभा जुड़ियोड़ी बैठी न बावसी के गोना छोड़ो, बकरिया छोड़ो, हुगलो पाणी छोड़ो न जागो। उणमों बा एक कोई पीनोड़ो तो ऊ बोलियो के पहला थोरी समाज ने भाळो, पसे मोने जगाड़ दो। ओटूं बावसी ने लागी, बावसी झोली लीनी, ओटूं रवानो होया। हमें बा पहला पुरोहितों ने हुदार, पसे थोरे में आऊं। तो ब्रह्मधाम में कहीं भी संकीर्ण मानसिकता नहीं है। आ मूं भले कह दूं, वहां से आज हूं आवण आले 100 साल पसी 36 कौम रो उत्थान होई, मूं बताऊं, पुरोहितों रो ही नी, 36 कौम रो। पर पहला मोरो घर तो हुदारूं, पहला घर तो हुदारनो पड़ी नी। पहला थे नींद में हुता हो, थे घरा तो मैं बीजों ने कांई जगाड़ो। तो बा ब्रह्मधाम में कहीं संकीर्ण मानसिकता नहीं, आ मूं पहला क्लियर कर दूं। पण उणु पहला आ कह दूं बा साफ साफ के पुरोहित समाज एक गोरी गाय है, जके ने हर कोई दून जावे परो। आ बा हकीकत है। नेता दून जावे, बाबा केड़े ही आई तो ही पुरोहितों री दुकान में आता आई, हीदी टिप्पणी लिखाई, 21,000 ने 11,000, इणु नी साथे संदो ही को दोन। उणु पहला देखो, मूं कोई किन्नी ना नी दूं, पण पहला थोने ठा होणो सहीजे, पया कट जावी। थे उण बाबा ने पया दो, कटी दुबई तो टिकटों नी बणावे, फिर रिया है, हकीकत है आ। तो ओ पया गमावण ने मती दो, पया दोरा कमाईजे। अने हेंगू हकरो मोको गाम री गौशाला ने दो, थोरे आपरे फंड भेळो होई। हम उण पहल के अटकता आया तो पहल के फूलड़कों रा 8, मतलब 8.5 पहल के आया ने 21 लाख हमके मूं लेन आयो, 21 लाख रुपया। अने गुरु महाराज कृपा मोको करोड़ तक पहुंची, जो हैंग दे तो पहुंचना ही जे। तो केड़ो सदुपयोग, अने उनो पुण्य मिली, थे फूलड़को दियो, उन्होंने मिली पूरो पुण्य। अने कांई होयो, आ तो एक भय होतो, अने एक मूं भले कह दूं, धर्म का नाम मतलब भय मुक्त करता है। धर्म कदी डरावे नी, डरावे तो तांत्रिक, अने थोने ठा वे नी, तो तांत्रिक रो कोई आश्रम होय नी। उणे मों बा अळू जाड़ो होय कटी, लाल बटका ने कली, काला बटका ने कटी, तोंतियों, जण भय रो माहौल होय, जण थे डरो होरा। प्लस जको आदमी तांत्रिक होय नी साधु, उनो रूप डरावणो होय। अटे तिलक लगाई, तिलक री जगह तो अटे, हम अटे टिल्लियों कने लगाड़े, अटे लिलाड़ रे माथे, ए जूता मार हाथों में पैरी तो फाबी करता ही नी है। बापजी रे पाए, बापजी हम कोई के एक छोकरे ने लेना आयो बा, मने बिसार आयो, कित्ती अज्ञानता माड़ी, दुनिया सोंद माथे पूगी, थे काई कर रिया हो? इतो नैनो टाबर लेना आयो, मारे बापजी रो दो हो गयो, ने कोई लकबो एड़ो। मैं तो वो बापजी नी है, मैं कहूं तो राक्षस है। एड़ा एड़ा छोकरां माथे दो करे ने इणमो काई खाई, दो करे जणो तो मारे करे। और टाबरों में काई दो करी रे। बा देवता कोई दो करता ही नी है, देवता रो गोडे एक चीज ही है देवण ने, हुक, दुख है ही नी तो दाई कटूं। हमें थे मूं को मने आन उठे मारे एक जणा कहे, अरे बा, मने जींस पैंट दो। मूं कठूं दूं भाई? मारे तो खुद रे लंगोटा पहरणे, मूं जींस देऊं कठूं? मारे पाए जींस है ही नी, देऊं कठूं? तो देवता रे पाए सिर्फ देवण ने एक चीज ही है, सुख। दुख है ही नी, तो देई कठूं? ए तो मोरे बिस में दलाल बणनो बाबो रे। जण मैं डराऊं के ओ दो कर दियो। मारे खुद रे रसगुल्ला खावणा होवे, जण मूं काई कहूं, बा से खेताराम जी ने किले बिरा रसगुल्ला साड़। तो बापसी जदे विराजमान होता जदे तो बा 12 बर तो मूं कहूं एकदम निराहार रिया था। अन पसे मूंगों री दाल अन एक आधो होगरो जीमता, तो हमें रसगुल्ला कीकर जीमी? एक बा कोई एक छोकरो आयो, ओ मो एड़ा पार्ले जी बिस्कुट लियोड़ा। मैं कहो, हिज जावे। कोई थोन बताड़ी, मूं उठे जाऊं। मैं कहो, काई लेवणे? के बापसी रे बिस्कुट सदावण। मैं कहूं, बापसी होता जदे तो पार्ले जी होतो ही नी, तो खावणा ही क्या कदे? भाई, ओ बापसी बैठा थे, पार्ले जी तो पसे बणियो, तो बापजी ने पार्ले जी कीकर पसंद है, थने काई ठा? तो ए छोड़ो, ए कठे अज्ञानता में बैठा हो रे, कठे दुनिया पूगी है, थे अजे दौड़ो आका ले लेने। आका क्यों खराब करो? कोई जिनावरों नोको कन जको बापड़ा, अन अमारी जण काई न काई तो आईज, का तो आई पांच अन का आई तीन, काई तो काई तो आईज। अन हमेरी बात है बा, हमें 10 दिन पहला एक जणे ने आया, नहीं 10 काई, 2 दिन पहला खेतला जी आया। ए छोकरा उन्ना साक्षी पूछो बा, मैं दो थापों भाई हकरे खोंस खोंस। अन पसे मैं कहो, थू खेतला जी? के हाँ। मैं कहो, थारे मां रो नाम काई? ब्राह्मणी आलो हूँ, कालो गोरो। तो मैं कहो, बता थारे बाप रो नाम काई? उन्ने जोण मुंडे में गोळ दियो। तो मैं कहो, खेतला जी ने खुद रो पिताजी रो नाम ठा नी। आ एक माइंड री बीमारी है। आ भाव वाड़ना मारो मा वाड़ो कोई। उई पोंतरे में आयो, उन्ने ठाको तो के बाबू यूं करी। बीजो बैरो ही घूमे, अन बैरो भाई रे घूमे तो कहे, छोकरो थाने बता दूं, या तो हकरा गाबा लान दईजो, एको घूमे, या टेम माथे पीर मेल दो। आ ओ बानो कर परो का देसावर जाणो होवे न जणो भाव लावे। तो नी वे तो देसावर भाई माँ बाप बैठा वे जद उंवारी सेवा करजो, नी वे तो कणी मूको थे कारखानो बताड़न लाओ रो जको उई नेसो कर दे। भाई ऊ जाणे काई ठा थे अठे उजळा कपड़ा पहरो, भाई देसावर काई ठा काई होतो वेला। जणो बा ऊ बापड़ी थे पीर ही नी मेलो न हकरा गाबा ही नी लाओ न बापड़ी ने रोंडो न भोंडो न। एक मूं भले कहूं बा, जको घर में लुगाई रो अपमान वे, रोंडो भोंडो कहन बतलावे बा, उन्ने घर में कदी शांति नी रहे। क्यों नारी रो अपमान कहे तो साक्षात दुर्गा रो अपमान है। आ मूं भले कहूं, किन्नी ठा नी वे तो कह दूं, पण मूं इयो ही नी कह रियो हूं के मिनकों ने के भाई रिमोट कंट्रोल बन जाओ, हाव, आ ई नी कह रियो हूं। हाँ, घर में कोई फूटरो धंधो करो तो मूं कहूं बैर नी, घर में हैंग बो भेळा, छोकरा, माँ, बाप, बहन, भाई, घर में सलाह करो भाई, अपरो धंधो करणो, ओ यूं करणो। आ तो एक बुद्धिमत्ता है, उण घर में कदी क्लेश नी वे। आ तो एक बुद्धिमत्ता है भाई, आपस में हैंगो सलाह करन काम करो। आ गृहस्थ जीवन बा एक रथ है, अन मिनख है अठी रो पहियो अन बैर है अठी रो पहियो। उण एक पैडे में गड़बड़ है तो वो रथ हाले नी। अन एक भाई रे, मूं खुलो खुलो भले कह दूं थाने, जको परणाई पोताई कन्या है, उन्ने घरे लेन बैठा है, उन्ने कहूं, थोरो घरो नाश होई, उन्ने मेलो पीर मेलो, अरे उठे हारे मेलो। परणायोड़ी पोताई ने घरे लेन क्यों बैठा भाई? अन उओ नी कह दूं, मिनको आलो नी कहे, थे ही लुगाई रे माथे अत्याचार कर रिया हो बा, उन्ने मूं कहूं, दावे जो ही काई न काई दुख दो, तो दोयो नी हाथ जोड़न कहूं बा, बैर पक्षाला अन मिनक पक्षाला, बेई आपस में बेन समझौतो करो बा। ओ यो अपरो हाले नी सिस्टम। परणाई री तो उण घर ही जावणो है। तो पसे घरे अन एक है नणदोन, ए आधी लड़ाई रो घर है ए। क्यों किने घर भगाओ रे? क्यों कासर कूटा करो फालतू? ऊ इयो कहती न फोन रे माथे 1 मिनट रे मो आ घर में लड़ाई घलाई, तो ए नणदों जित्ती है नी, ए लड़ावे नी हो। कह दूं, किने घर भगायो, थोरा ही घर भागी भाई रे। अपोरे एड़ी छोटी मोटी बात वे न मार जाणो कणी री आवड़ी कह दे तो आगी पासी क्यों करनी? यूं ज कहणो मैं तो हुणी कोनी। तो एक घर बसी कि नहीं, क्यों घर भगाओ फालतू रा? तो भाई रे थोनी कह दूं, ए कोई लड़ाइयों करावती वे, वोनी कह दूं, पसे मतलब थे आ प्रकृति रो नियम है बा, इण हाथों करणो, दूजड़े में इनो मिलणो, आ घूम फिरनो, थोरे मोई जावणो, जेड़ा कर्म करो नी, थोने खुद ने भोगणो पड़ी। तो भाई रे अपो वे तो किनो घर बसावणो। अने पंच बैठा बा, यो नी हाथ जोड़न कहूं, पगतो ने थोरी 2 टका हालती वे नी, तो बाकी नहीं घर बधाओ। किनी मूं कहूं कन्याओं घरे बैठी वे नी, समझौता कराओ, थोरी 2 टका हाली बा, थोरी इज्जत बधी, कम नी वे। किनी भाई भाई रे लड़ाई होयड़ी वे तो राजीपो कराओ बा। कटी गोम रा गादोतरा पड़ियोड़ा वे तो बा ओने भेळा जमाओ, कीकरी करन जमाओ। तो भाई रे घणी गीन थोड़ी री, अने आ पंचायती बा हमें थे सापों वाला बैठा हो नी, पोंतर जाई जो इणु धके कोई पंचायती नोम री चीज होई। क्यों केवा, हर घर में केवा हो जाई, कई किन्ने? कई किन्ने? तो भाई रे पंच बैठा थोनी को, के बा ओ काम करो, थोड़ी गिन घणी री मिनख याद करी बा पीढ़ियों तक, ऊ पंच होतो काई बात है गोम री। अने होता बा एड़ा घर बधावता मिनखों रा, एक आदमी रे लारे पूरो गांव ओळखीजतो बा, पूरो गांव। अने ऊ गयो पछे पूरो गांव उगाड़ो होयो। अने हमें तो एक पंच मार पा, एक पंच होतो मारे यूं थोड़ो मिलती आलो तो। जण उन्नी शिकायतों आवणी हरू हुई के भाई बा ओ थोर पाए बे पण के ओ के अटी अटी नटी अटी भाइयों भाइयों लड़ावे। जण मैं उन दिन एकले ने बोला, मैं मोटे एड़ा काम क्यों करे? ऊ के बा एड़ा नहीं करन, मने कुण पूछी? जण मैं कह्यो कर 6 महीना मारी बात मोन, हातवें महीने जो थारी इज्जत नी बधे, तो ए काम पासा हरू कर दीजे लड़ावणा। ऊ के कीकर? मैं कहा, हमें थू यो कर, किनी लड़ाई होड़ी वे तो भेळा बेवण। बा 6 महीना उन्ना 2 टका बधिया रा, पसे मैं कहा, हमें यो करो पंचो, पासे पेलाड़ी रीत हरू करो। ऊ के बा हमें नी करूं, हमें मारी तो इज्जत बधी है। तो भाई रे, कोई चलतो फिरतो आदमी वे, कोई नेता वे, कोई पंच वे, कोई साधु वे, ओने कहूं, अपोने निमित्त बेणन भगवान के नी मुको घर बसावतो वे तो बा करो, काई नी लागे, थोरो 2 टका बधी, अन थोरी मुको काई न काई धंधे में सक्सेस हो, थोरी औलाद सही होई, मारी गारंटी बा कि नहीं घर बसाओ। कोई मुको थोरे बे बोल कहणा हूँ कि नहीं घर बाधतो हो तो एड़ो काम करो। अने हमें हर गांव में 10-10, 15-15 छोकरियों घरे बैठी, तो ओरी माँ ने कहूँ, क्यों थोरी छोकरी रो भविष्य खराब करो? मेलो, घरे मेलो होने। अन छोकरे आला ने कहूँ, ओ ईगो काम रो नी है, घर री लुगाई रे आगे केड़ो ईगो, मैं तो झुको ही कोनी। अरे भला भला झुक जाई, बूढ़े बारे आईज कमान गाली, कोई बीजो कोई को गाले न। अन उआने कहूँ, दोई पक्ष नमती तोलो थोड़ी, उआने कहूँ, थे ही नमो न, थे ही नमो न, आपस में समझौता कर, अन बा घर बधाओ कनो। अन दूजे में एक भले कह दूं बा, मूं तो कदी कोई एड़ा बयान तो नी दूं, पण एक साफ साफ भले कह दूं बा, जदे पहला ब्राह्मण हेंगो नी जगाड़ता था, अन हमें थे खुद हूता हो, अन दूजो बा आवे जको ही थोने लूटन जावे। नेता को, अन दूजो बा अपे बा, एक बात कहूं, घर में प्रमोट करना थोने नी आवे बा। थोरे समाज रा नेता है न वो आए नी, जण थे, ओ तो है के अपोरो ही जे। अरे अपोरे री कदर करनी हिको, थे घर रा प्रमोट नी करो तो बीजो कुण करी? एक बात कहूं, पुरोहितों रे हर घर में, मूं कहूं हर गांव में बा गायों रे लारे थोरे झुंजार होयोड़ा है, ओरो कटी नोम ही नी है। अन किन्नी बे स्यार होयोड़ा, उन्हें पूरी भारत ओळखे, क्यों? उनको प्रमोट करना आता है। अन अपर के एक बार ले खुलो खुलो ज कह दूं बा, एक होतू रो छोकरो मन मिलियो। मैं कहो कोई बात आई, मैं कहो वीर फतेह सिंह है नी? ऊ के ऊ तो गजोणी। मैं कहो थाप बाऊंला पासो कहो, गजोणी थोरा नी है, थोरा होतू रा नी है। तो छोकरो, देखो, मूं तो लारे होतू में कित्ता गायों रे लारे शहीद होयोड़ा, मने तो उओरो मैं जरूर हुणियो, बीजो मने तो नॉलेज नी है। ओने प्रमोट करो बा, ओने हंभाळो, अन ओरी बा हकरी मूं कूं सोतरो सतरी बणाओ, बढ़िया बणाओ ओरी। संदो करन थोरे घर रो कुल रो देव थोरो भलो नी कर सके, तो थे बा रोता कोई जहर खान मरियोड़ी न, कोई फायो खान मरियोड़ी न, कोई मूं कूं एकदम फर्जी फ्रॉड देवियों बणियोड़ी, उआ पूजणा भलो नी वे। अन कोई एक्सीडेंट में मरियोड़ा, भोमिया बणियोड़ा, वो थोरो भलो नी करे। थोरो घर रो कुल रो देव है, सतियों एड़ी हर गांव में इतिहास है, इतिहास खोलन भाळोन। कित्ता बताऊं, हर गांव में झुंजार है, अठे होतू में तो कित्ता है? 10, छह है। तो बा ओने प्रमोट करो, ओने जागृत करो। अन उआरे जित्ता मूं कूं परिवार आला वे, ऊ या मूं कूं गाम रा, ओने भेळा हो, अन बा ओरो हकरो ठैयो बणाओ, ओने दिन रा याद करो, प्लस आवण आली पीढ़ी ने बताओ के अपरा पूर्वज होता, अन गायों रे हारू शहीद होया तो ओर में क्रांति रही। तो भले कित्ता सही जे। अन तो ए कोई घोना लार थोड़ी जोया, आई गायों लार जोया, पण कुण ओळखे? गोम रा ही कोई ओळखे। क्यों अपन प्रमोट नी करना आवे। अन नेता है आंगलियों माथे गिणे जेड़ा। घर रा आई जण थे नोम ही नी लो, अन बीजा आई जण उण नीमड़े जिता होमा जाओ। जण बाप आयो वेन ज्यों। घरों री बा वैल्यू करनी हिको। अन कित्ता है समाज में एड़ा IPS, RS कित्ता है? आंगलियों माथे गिणिया जिता, उणना दोषी थे हो बा। थे दोषी थे खुद हो, या तो थे उण टच में नी राखिया हो, अन या पसे एक कलेक्टर होतो, मने किणी कह्यो के बा पुरोहित है, पण कोई समाज रे काम रो नी। मैं कहो कीकर? तो कहण तो मतलब कोई एलर्जी करे पुरोहित, मैं कहो क्यों करे? जण बा उण वाया मीडिया बात आई, ऊ के मूं जटे लागोड़ो होतो नी, उणू धके टोल होतो, जके जिले में। तो गाम रा आवे जको टोल आले ने गाड़ी रोकावे के ले कर कलेक्टर हूँ बात। अम मोटी एक कलेक्टर कोई टोल आले हूँ थोड़ी बात करी रे, थोड़ी तो यो बुद्धि राखो न, हाव यो उण लेवल गिरा रिया हो थे। 200 रुपयों रे हारू कलेक्टर री मेथी समक रिया हो। थोने यो ही ठा नी के कलेक्टर रे कम कम लायक रो तो काम भला रो, वो एलर्जी करी, थाऊं काई करी। अन वोटां रे मौके ही के मारे गाड़ी को रोके नी, थे मन तुकारो दियो, ए बातों छोड़ो बा, ए पसे करजो। अन दूजा जागरूक नी होया तो बा तमाशो देख री है दुनिया, थोने लूट अन काला बणा री है, आ मूं भळे कहूं थोने। तो राजनीतिक रूप हूं जागृत वो, आ टाइम I री जागण नी। अन मैं तो ओटी तीन जगह मूं बयान दे रियो हूं, सही दे रियो हूं बा। किनी ऑब्जेक्शन नी वे तो खुलो वे तो भले 100 वार वे कन। आपो आपरी जाति ने, आपो आपरा जाति रा साधु टॉप तरीके हूं जगा रिया है। तो कांई हेंगों री ठेको पुरोहितों री ज है कांई? पूरी दुनिया रो ठेको हेंग जगाड़ रिया है, तो पछे म्हे क्यों नी जगाड़ों? अन हां, थे जागो जदे 36 कौम नी जगाड़ों, बिल्कुल जगाड़ों बा। पहला घर ने तो जगाड़ों। अब आ जरूरी होई री हमें। तो भाई रे, उल्लू मती बणो, खुद जागो अन खुद री शक्ति ने ओळखो बा। थे तो खुद एक अग्नि रूप हो। किता ऋषि मुनियों रो इतिहास भाळो नी बा। थोने कटी भोपां रे पाए रोतो फिरणी जरूरत नी है। आओ, गुरु महाराज रे गोळो होमो, हेंग हावळ होई, अन इने उपरांत कोई समस्या तो जाओ हॉस्पिटल और खेजड़ी खेजड़ी फिरणे कांई नी वे। थोरो भलो खेताराम जी नी वे नी, तो कोई दुनिया री ताकत नी कर सके। आ मूं भळे कह दूं थोने। अन केड़ो भोग हालियोड़ो तो मुठिया पेरा देन, इयो करा देन, ओ थे हमां ही देखियो, कांई होयो? कांई होयो? डर घालियोड़ो तो। आ तो एक सिम है, ओ सिम कार्ड न मन दो री, थोरे फोन रे माथे फोन नी आवे। आ एक सिम है, ओ फूलड़को एक सिम है, आ सिम मन दो री। फ्री थे। बस कंपनी रो फोन मार पाए सो आवतो। अन कंपनी नी ठा पड़ी रो के मोटो एजेंट है। हमें इने धक्को दियो तो अपोरी काम नी आवे। तो मार पाए मैं तो इन सिमों ने बा पीसा पर इन होनो ही बणायो रो न गायों नी दियो रो, जको भोपा घूमता घूमता चेतावनियों देवता। अन दूजी बात, मूं कोई जाति रे खिलाफ नी हूं, आ भळे कह दूं, ए पुरोहितों रे जे परा पितर, ए ले रियो हूं, हेंगों रा ही ले रियो हूं, जके मतलब भाव आवणिया देवता, वो हेंगों लूं। बाकी जको व्यक्तित्व है, वो भले कोई जाति रो है, तो ही मारी उनने प्रति मारी आस्था है। जितना ही लोक देवता है, जको रा भाव नी पड़े, दुनिया ने गुमराह नी करे, उन्हें मूं हेंगों नी मानूं। भाई रामदेव जी वो के भले थोरे जाम्भे जी वो के पाबू जी वो के थोरे तेजा जी वो के जैतराम जी वो के भले मल्लीनाथ जी वो के शांतिनाथ जी वो, जको ढंग रा व्यक्तित्व होता, उन्हें मूं हेंगों नी मानूं। हमें थे कहो के भाई मारा कोई जहर खादोड़ो नी मानो तो आज मानीजे न कोई काल मानीजे। साफ बात है एकदम के मारे मों काळ पड़ियो रो। व्यक्तित्व है तो मो देश रे लिए शहीद होयोड़ो है, 36 वरण री है तो उन्हें मूं मानूं बा। भले 36 कौम रो कोई जाति रो सो तो जको फौजी देश रे लिए शहीद हुए नो व्यक्तित्व है बा, उन्हें तो मानणो ही सहीजे। अन मूं कूं थोरी सम्मान होणो सहीजे। री बात संकीर्णता री, तो डेली बापसी खेताराम जी री आरती रे मों भारत माता री जय बोलीजे बा, आज तीन बरों अन वंदे मातरम बोलीजे। कांई देशभक्ति रो केड़ो उदाहरण सहीजे? मैं बा आज हूं 2 बर पहला घोड़े रे माथे तिरंगो फहरायो तो। जणो बा बूढ़िये न बे चार जणे कह्यो के बा के ओ तो के चीज सही नी है, के आ ब्रह्मधाम ने फाबे नी। मारे पाए फोन आयो, माने कहो थे गलत करियो। मैं को कांई? के भाई ये घोड़े रे माथे झंडा। मैं को भारत रो झंडो उठाड़नो यदि गलत है तो मैं का 100 मिनख मैं का मने भूंडो कहता, मैं कोई पाकिस्तान रो झंडो तो उठायो नी या कोई खालिस्तान रो तो नी उठायो, भारत रो झंडो फहराते मिनख भूंडो कहतो 100 कहता बा। तो हमें वो सरकार कांई करियो है? मैं तो घोड़े रे माथे ही फहरायो न थोने सरकार पूरन फहरा दिया घर घर। भाई 12 महीना पसी होयो नी, होयो नी, हमें थे क्यों फेरियो? जको मिनख विरोध करता न गलत कमेंट करता न ब्रह्मा जी रे मंदिर में उवां रे बा झंडा लियोड़ा हाथों में फोटो पड़ाया। मैं को कांई करियो भाई थे? मने गलत कहता न। तो बा यूं है, जको मूं कूं परंपराओं बणियोड़ी उणूं हटन हाली न उणनो तो विरोधी ज होई, कोई फूल कोई को भरावे नी। अन मारे तो हमा खेताराम जी री कृपा है बा, हमा फूल बेगा भरावे, बीजो उंवर भाटा भाया मिनखे। जको मतलब समाज सुधारक जिता ही होया नी, उंवरो पुरजोर विरोध होयो, उंवरो स्वागत कटी होयो ही कोनी। अन उ स्वागत री अपेक्षा राखे ही कोनी बा। पाणी रे होमा जिंदो आए जको, धारे होमा, बायरे रे होमा जिंदो, हेलीकॉप्टर तो बायरे रे होमा हाली, कोई मरियोड़ो वे जको इयां बायरे रे भेळो हाले। तो इयां है बा, जको परंपरा मूं कूं श्रेष्ठ परंपरा है, जके रे लारे विज्ञान है, उ परंपरा मूं आज ही मानूं, छोकरों ने कूं थे मानो। जके परंपरा रे आज कोई मतलब नी है, उन्हें हटाड़ो। कांई मतलब? अन टेम रे हाथे नी बदलिया, टेम थोने बदल देई। तो भाई रे, मूं तो खुलो खुलो एकदम साफ कूं कि आओ घरे, जागरूक वो अन खुद री शक्ति ने पहचानो, वेदों री ओर लौटो। वेदों रे मों एड़ो कठी नी लिखियोड़ो के आदमी ने कमजोर बणावे ने एड़ा पुसावो पुसावे ने मारे कांई हो गयो ने मारे। हम कणी मोड़ी हियाळे रो टाइम है, 4 दिन माथो दुखियो ने एक जणो आयो पुसावणे, मैं के भाया, कांई ढंग रो दिए आदमी ने हाव यूं उल्लू कांई बणे। मैं के ठंडी लागी, माथो दुखियो तो कांई होयो रो? मारो ही दुखियो रो, इण मों कांई मोटी बात है। तो एड़ा भाई रे एक गाड़ी लावां नी आपे, नवी लावां रड़ी रेट वे, पसे सका ही घसीजे, इंजन ही फेल वे, पंखा ही स्टीयरिंग ही फेल वे, ब्रेक ही फेल वे, ऑयल ही चेंज करावणो पड़े। तो हरीर हमें एक बेर आई बा 80 बर री, अने मने पूछावणे आई, मैं को कांई कांई समस्या है माँ? के बापजी, हमें मारे कांई खाणो पीणो ही हाथ को। मैं का हमें थोरे माँ कबड्डी भिड़नी है कठी? हमें 80 बर रा थोरे खान हिद जाणो, मारे के घी खाणो हाथ नी है। तो मैं कहूँ 80 बर रा थोरे घी खान जाणो, इदे टाबरां ने जिमावो कन से कोम आए। तो बा कांई तो अकल राखो, 70-70 बर रा ने उठे पूछावणे आके मारा गोडा दुखे, तो मैं कहा हमें बा कांई होई, इण मों ग्रीस खत्म होयो रो। अन आ भगवान रे घर री एक मशीन है बा, अन आ प्रकृति भगवान बणाई, उणों पहला तीन चीजों बणाई कि अनाज रे मों लटों पड़े, कीड़ा पड़े, ओ नी पड़तो वे नी बा, तो ए मिनख स्टॉक करणो हरू करे री, दुनिया भूखी मरणी, लाख रुपयों रे माथे बाजरी जावे परी, क्यों ऊ स्टॉक करे रो, अन स्टॉक करे जण बा रोटी तो जीमण ने सही चीज भले अरब रुपया लागे तो कांई आ तो लावणी ज पड़े न। तो इण मों लटों पड़ जावे। आ भगवान ओ पहला नियम लगाड़ियो के भाई कोई स्टॉक नी करे। प्लस बा, जको आदमी मर जावे ने उणने सव रे मों थोड़ी देर दुर्गंध हरू जावे, मतलब गंदी आवणी हरू जावे, जो ऊ नी आवती वे नी तो कोई जलावी कोनी। हेंगों नी मोसा खाली को, घर रा मोसा भर दे हेंग। आपरो आपरो कोई प्रियजन वे ऊ मरे न जण मोसा रे माथे हुवाड़ण हरू जावे। कोई बाळे ही नी। अन बा एक केड़ी आदमी रे कोई दुख पड़े नी, जण टेम रे हाथे ऊ घाव भरी जावे, मतलब रिकवर हो जावे। जो ऊ दुख ने ऊ नी पहुंचतो अन ऊ पागल हो जावे ने लारे। तो ए तीन चीजों भगवान प्रकृति बणाई ने उणे हाथे हाथे ए तीन चीजों बणाड़ी है। तो आ हरीर है नी, नी मरता वे नी, तो मोटी मरे तो ही मिनखों ने कोई डर नी है, एड़ो पाप कर्म कर रिया है। तो नी डरता वे तो मूंको ए किनी गिणे ही कोनी के धके मिनख है के ए किसड़ दे इन गाड़ियों, बेतो ने मार्ग बेतो ने किसड़ दे, मरण नो डर मिट जावे जणो ऊ तो कहीं कहीं जाणे ही नी। तो बा प्रकृति रो नियम है, टेम आया ऊपर ही टेम पूरी होई न थाने मरणो पड़ी बा, मने मरणो पड़ी। भई, शरीर बूढ़ो होई जणे हेंगो ने जावणो पड़ी। तो 70-80 बरा हो जण बा गोडा दूखी, हेंगो रा ही दूखी, मारा ही दूखी, थोरा ही दूखी। प्लस ऊबा ऊबा थे पाणी पियो, तो कोई दुनिया रो डॉक्टर थोरा गोडा हावळ नी कर सके। पाणी पियो हेटी बेन, मिनख वो क लुगाई वो क टाबर वो, आ मूं भल थाने बतावण जाऊं। पाणी हेटा बेन पियो, प्लस ए टाबरों ने कुरकुरिया जिमा ने कुरकुरिया बणाया रा थे टाबरों ने। उणे देसी घी जिमाओ, सूरमो कराओ, अन हमें आ हियाळो हाले हकरी तिलों री घोणी कढा, अन बा सूरमो जिमाओ, इन देसी बाजरी रे होगरे रे मों, गोळ रे मों, जको छोकरा ताकतवर होई है, रोते ही दे ए मोबाइल ने कुरकुरिया। काई करियो थे टाबरों रो तो भविष्य खराब कर रिया हो। अन पसे माँ बाप राजी वे, मारा छोकरा देखो देखो लॉक खोले। अरे मैं के लॉक खोल दे न मोटा होन थोरा। ए टाबर नैना वे नी और धके मोबाइल मत नोको, इने भविष्य रे हाथे खिलवाड़ कर रिया हो बा। एक आदमी, एक मास्टर अन एक डॉक्टर। बा दोई रात दिन रा मारा भावी गुता न मने तो वो बा आन कहे, ऊ के बा ऑनलाइन पढ़ाई आयो पसी मतलब 70% नैना टाबरों रे ओंखियों रे मों पाणी हूक्यो रो। ओ ऑनलाइन पढ़ाई रो दुष्परिणाम। प्लस बा, नैना नैना टाबर है, इसमें कौन एमडीओ न, जको गलत आपराधिक प्रवृत्तियों में जा रिया न, ए हैंग हीके एणु। मूंकू मोबाइल रो टाइम है, यों दो, पण कदे दो, यों री बुद्धि परिपक्व है न पसे दो। नैना टाबरों ने, अन थे ए माओ एक बात कहूं, रोए, अन दे धके मोबाइल, तो थे माओ थोने कहूं, थोने नैना टाबरों री, थोरे टाबरों री थोने हेज नी आवे, तो कई जान भें रे पाड़िए रे हेज करो। उणने रमाओ खोळे में लेन। थोरे टाबरों नी थोने रमावणी टेम नी है, तो कई किणने रमाओ थे? कोई कूकरियों ने रमाओ? अने बा हमें टेम खराब आई री। धकली सीट में कूतरों ने रमाड़ रिया है। मैंने केड़ी पागल दुनिया है रे। माँ बाप तो बापड़ा बैठा बा कोई पाणी लोटो भर नी पावे, अन शैम्पू हिनोन करावे न धके धकली सीट कूतरों ने बेवाड़े। बा कटे आयो जमानो न कटी लेन जाई दुनिया ने। जको गाय होती मूंको 36 कोटी, 36 करोड़ नी है, आ मूं भले कहूं बा। 36 करोड़ देवी देवता, किया देवी देवता 36 करोड़ नाम बताड़जो। हाँ, 36 कोटी जरूर है, उन नाम ही वेदों में लिखियोड़ो। 36 करोड़ देवी देवता नी है, तो फर्जी बन गया डिग्रियों लगा लगा मार दई। 36 कोटी, कोटी रो अर्थ संस्कृत में करोड़ ही वे न प्रकार ही वे। तो कोटि का अर्थ है प्रकार, 33 प्रकार रा देवता है शास्त्रों में है। अन उणमें हूरजी प्रत्यक्ष देवता है। अन छोकरो, ब्राह्मण रो जमारो मात्र हिंदू रो, ब्राह्मण रो ही नी। मूं कूं दिन उगते ही कमूं कम इतो तो करो रे, थाने भगवान मिनख जमारे मेलिया। कमूं कम, मतलब इणे लारे विज्ञान बताड़ूं, जको आदमी हूरजी उगणो बा 2 घंटा पहला उठी, ऊ काई न काई आपरे जीवन में उत्कृष्ट कार्य हीज करी, आ नक्की है बा। वो मतलब कम नी वे, काई न काई जित्ता ही महापुरुष होया, क्रांतिकारी होया, समाज सेवक होया, समाज सुधारक होया, या मोटा नेता होया, जकेरो व्यक्तित्व होतो बा, उणरी जीवनी पढ़ो, ऊ 4 बजे उठता सुबह। अन जो एड़ो घणो थोरे नी करणो वे तो कम कम हूरजी उगणू आधो घंटो पहला उठो, लुगाइयों ही उठो, छोकरियों ही उठो, मिनख ही उठो, अन बा बूढ़ा ही उठो। खुद रे माथे हूरजी मती उगाओ, इने थोरी क्रांति नष्ट हो री है। अन बा आ विज्ञान के कि हूरजी उगणू आधो घंटो पहला जको प्राणवायु धरती रे माथे आवे न बा आखे दिन में उती थोने ऑक्सीजन नी मिले, उती एनर्जी आखे दिन में नी मिले। अन कोई एड़ा एड़ा ही मिनख है बा, सुबह 7 बजियों घरी बैर उठावण ढूकी, उणे उठ जो, उठो, उठो, हाँ, ऊभी रे, 5 मिनट पसी, 10 मिनट पसी, करतो करतो जावे घंटो। अन किन्नी घर में एड़ो लकड़ी रो चूल्हो है, अन ऊनो पाणी करे हियाळे में, ऊ बा पाणी तीन-तीन बार ठंड हो जावे। अन वो हिनोन नी वे न सेवट बा माथे एड़ी कोंबल ओढ़ी ओढ़ी, अटूं फुरन अटीन जान हुई, अन अटूं वो काई नी कर सके, उणो आखो दिन यूं ही बर्बाद होई। अन जको आदमी उठते ही हिनोन करे रो नी, उणो आखो दिन उणो सही जाई। पहलो तो लाभ थाने ओ ईज बता दूं मैं। भाई, आध्यात्मिक लाभ तो काई होई कि नी होई, पण उणु पहला ओ लाभ थाने जरूर होई। अन आखो दिन थोरो यूं मतलब बढ़िया तरीके न जाई। अन जको आदमी सींदड़ है जो हिनोन ही नी करे न, बा उण आखो दिन यूं ही जाई, यूं नारगी री मोई। तो भाई रे उठते ही थाने कूं, जको बेगो उठन मतलब हिनोन करी, हूरजी ने जळ साड़ो अनिवार्य रूप में, इतो नियम तो पालन करो, भले मूं कूं कलेक्टर वो, किसान वो, गरीब वो, अमीर वो, व्यापारी वो। अन हूरजी ने जळ कीकर साड़नो थाने ठा है? कि उगतो हूरजी वे नी, उणने हूरजी ने ओ इयो अर्घ्य देई, ओंखियों ऊपर राखन। पसे जको पाणी गिर रियो है, उणने मो भाळो हूरजी ने देखो, उणनो इंद्रधनुष बणी। अन इंद्रधनुष ओंखियों रे हारू, मतलब अपरे हरीर रे हारू इतो लाभकारी है वो कलर, बा हात रंग बणी। उगतो हूरजी होई थोड़ोक ऊंसो आई, तो बा उण हूरजी री किरणों जको उण पाणी रे मो उणने सूर्य ने देखो ने उणनी किरणों बणे इंद्रधनुष। ऊ स्वास्थ्य रे लिए इतो लाभकारी बाबा, उणनी कोई हद ही नी। आ लाभ लो, विज्ञान सम्मत है वो नियम। तो भाई रे अनिवार्य रूप हूँ छोकरो वो, छोकरी वो, युवा वो, बूढ़ा वो, सुबह बेगो हिनोन कर, काई नी 4 बजे नी उठीजे तो एक हूरजी उगणू आधो घंटो पहला दी वे तो पासा हू जाओ। पण आ इतो तो करो। आ इतो करो, थोरो दिनचर्या, मतलब दिनचर्या, जकेरी दिनचर्या बणियोड़ी होय न बा, ऊ काई न काई जीवन में उत्कृष्ट करी। अने युवा पढ़े नी थाने कूं, जको आदमी सुबह एक कलेक्टर री तैयारी करतो होय, मार पाया मन के बा आधे आधे नंबरों सूको रो। नहीं, हो कलेक्टर ही जे। शायद कलेक्टर ही जे। तो बा उण मैं कहो, आधो घंटो मारे पे बैठो। मैं कहो, पहला तो अनिवार्य रूप हूँ ऊ कंवारो होतो, ब्रह्मचर्य रो पालन कर 12 महीना, पूरो कट्टर, कट्टर रूप हूँ। जीवन में संयम लाओ, बहुत जरूरी है। अन पसे मैं कहो, यूं कर, एक माला गायत्री री कर, सुबह उठन। ठीक, कितनी देर लागी? 15 मिनट। पसे मैं कहो, यूं कर, पढ़े कितना बजे हूँ? ऊ के बा मूं सुबह नहीं, रात रो 2 बजे तक पढ़ूं, सुबह हू जाऊं। तो मैं कहो, यूं कर, तू 11 बजियों तक पढ़, अन हू जान सुबह 3 बजियों उठन पढ़, मारी गारंटी मैं कहूं। तो ऊ छोकरो मतलब रेलवे में गार्ड तो लागो रो, अन हम कलेक्टर ही गुरु महाराज रा हाथ होया तो शायद कलेक्टर नहीं तो कलेक्टर रे ओगड़े दोगड़े तो जाई परो। अन एक होतो बड़ोदरा रो डॉक्टर, हमें वो बणियोड़ो है, बैंक में नौकरी लागी री हूँ, ओ नियम पालन करियो। तो जको आदमी जीवन में संयम राखी, युवाओं थाने विशेष रूप हूँ कूं, एक थाने उदाहरण दूं, ऊंट वे नी ऊंट, ऊंट ने बा कंटीली झाड़ियों खाणी पसंद है। क्यों थाने ठा है? बा उणने मुंडे में कांटा लागी ने उणमें आवी खून, खून आवी, ऊंट ने यूं लागी के मारे मुंडे में, मतलब इण झाड़ी में रस आ रियो है। उण मूर्ख ने पूछो, रस झाड़ी में थारे मुंडे में जा रियो। युवाओं थाने कहूं, हजम जाओ, मूं काई कहणो चाहूं। तो इणु स्वास्थ्य री बर्बादी है, आनंद नी आ रियो, थोरो यौवन नष्ट हो रियो है। अन पसे बा मूं आप खुलो खुलो कह दूं, डर कहणो। बा जको आदमी है नशा हीके नी, इनी मने युवाओं बे तीन सिटियों दिए, मने तो ठा होतो कोनी को इयो वे। छोकरा बा 10-10, 12-12 बर रे उम्र में गलत लतों रो शिकार होया रा, अन बा युवावस्था आवते आवते तो होया रा नपुंसक। खुल्लो खुल्लो कह दूं थाने, कोई डर नी है मने कहणे में, नी कोई हरम है, है जको चीज है। पसे बा किणी ओने जको एड़ा मतलब ओरा दलाल है नसों रा, वो जाणियो मोरो नसो होरो बिकी के ओ नसो करणे हावळ हो जाई। तो बा ओ एक तो गबीड़ो तो ही जनो दूजोड़ो भळे लीरो नसो, हावळ तो कोया नी, उल्टा बर्बाद होया रा। पसे बा ए हैंग ए गलत काम बणनो ओ कांड रे लारे वजे है आ। जको छोकरो युवाओं इने स्वास्थ्य ने खराब मती करो, तेल निकळ गयो ने हरीर मूं, कुछ नी, क्रांतिहीन होयड़ा घरे, हम 30-30, 25-25 बरा युवा होन बैठा हो, यो मुर्दा ही जो मोरा धंधा किणी बोंद दिया। अरे किणी को बोंद दिया नी, थे नशा ही के रा टाइम में धंधा खोलिया कोनी। 10-10, 12-12 बजे तक हूता रिया घरे, मिनकों रे भरोसे काम करियो न धंधा, ए धंधा बोंद दिया है नशों। तो भाई रे, हमें विशेष रूप मूं एक चीज भळे कहन जाऊं कि देखो, कोई करोड़पति आपरी छोकरी ने डाय दे दे स्कॉर्पियो गाड़ी, अन मार जेड़ो कोई नॉर्मल आदमी हो, उन्ने पूछे देन थारो नाम काढणो भाई जी रो, क्यों देणी स्कॉर्पियो गाड़ी? उन्ने तो घर कहणो करतो जणो दीनी। तो किन्नी होडा होड में मती पड़ो भाई रे, ने प्रदर्शन, एक ओ ईगो, अन एक बा ओ भोळापण, तीन पुरोहित समाज परा छोड़े नी तो बा मूं कहूं कोई नी रोक सके आगे बढ़णो, कोई। तीन चीजों। कमों कम मारे पाए 100 सिटियों आयोड़ी पड़ी, मतलब मीडियम परिवार होतो, अन होमा हेरी रे मो एक जणे विवाह करियो, मतलब छोकरी ने दीनी फॉर्च्यूनर अन जवाइयों ने दिया लाख लाख रुपया, अन उन्ने ईर्ष्या हुई, मूं ही देऊं। उनी कैपेसिटी नी होती, बा उधार माथे परा कर, अन दीना अज पया को उतरिया, 20 बर होया। माथे होया रे, वो कर्जे रे मो डूबो रो। अन दूजे बा थाळी तो इती, अन आइटम मो 100। वो विवाह होया पसी बा उनने कोई जीमिया न उन ठा ई कोन के फलोणे रे घरे काई काई आइटम होता। हादो भोजन राखो कन रे। अपोर आपरा घरा मेमोणी घरा ओ दिखावो छोड़ो छोकरो, हाथ जोड़न कूं, अपोरे एरिया में भाव घणी बा। मूं देखो थन भली री आई। भाव घणी, युवाओं रे मो क्रांति घणी, कटी कोई फर्क नी, पयो ही घणी। पण बा ओ एक प्रदर्शन है नी, ओ मिटाओ। अपोर एरिया में ए तीन चीजों मने इतनी बढ़िया लागी, गायों रे प्रति भाव घणी, साधु रे प्रति भाव घणी, जिगर घणी बा, क्रांति घणी, कटी फर्क नी है। क्रांति घणी छोकरों में, प्लस बा संगठन ही है, बाकी री अपेक्षा अठे संगठन तो है ज ना, आ एक थे सीट काढो, बीजा तो नी काढता, संगठन ही है, एड़ी बात नी है। पण बा ओ एक दिखावो फालतू रो, इन चक्कर में मीडियम परिवार मर रिया है बा, माथे लेणो हो रियो है। तो रिपियों वाला है जको तो और काई नी, मीडियम पीसीज रिया है। तो मीडियम थाने कहूं, थोरे घर, हमें भाई एक बात कहूं, थोरे घर आखे गांव में सोनो नी है कि इने घर री कैपेसिटी कितनी है, तो क्यों दिखावो करो? भळे होमा रोटी जीमन बारे जान काई के यो कठूं लेन आयो है, ए पया चोरी करन लायो है कि नी मारन लायो? भळे बा ओ होमा होबाक देन जाई। तो भाई रे छोकरो हमें विवाह होवे नी, अपर इने हाई फाई पत्रिका, हाई फाई 2-2 हजार री छोकरो मत छपाओ, नॉर्मल कोई को पढ़े नी, खोल नी कोई को देखे नी। मारो पाए रे ओ मूलो, इने विवाह होतो बा छोकरी रो, मैं कह मूला, मैं कह लॉकडाउन होतो, मैं क्यों फालतू खर्चो करे, पीला सावळ दे, मैं इने पीला सावळ दिया। हमा मिनके कहे, आ फैशन, फैशन केड़ी है? अपे लाया ना आ फैशन। तो हमारी पाश्चात्य संस्कृति में तो गेलो त्योहार नी है। एक बार छोकरो आयो मारे पास 5 किला मिठाई लेन, मैं को काई है? ऊके बा मारे के विवाह करियो 5 साल पूरा होया ने नी, मैं कहा लुगाई ही जावी। भाई 5 साल पूरा होया ने थू राजी होयो नी जणा जावी ही दमे। तो आ जीवन भेळो ही रहणो है नी, राजी केणो होणो। भाई अपने तो हिंदू संस्कृति में तो ए तो वो विदेशी वो तो मगता 2 दिन ही भेळा को रहे जणो वो खुश हुए कि भाई ए मारे 1 साल पूरो होयो। जणो त्योहार, उमर तो त्योहार नी है, जणो त्योहार मनावे। अपोरे 365 दिन ही त्योहार ही है। तो ए केक लावणा ने ए काली, केड़ी काली संस्कृति है ओ बा। पसे गालों मा से ए बंद करो बा। दियो जगाओ या गौशाला में गायों ने सारो नोको या मोको, घरे माँ बाप और तळेम करो, सुबह बेगा उठन और आशीर्वाद मेली या लाडू लाओ। अपरी संस्कृति तो जोड़नी है, काटनी नी है। ओ काई काई कर रिया हो बा? काट परान दियो और फूंक देन बुझावे उन। अरे बा, वो तो एकदम ऊंधो कर रिया हो थे। अने एक जणो के मारो जन्मदिन है, मने ठा ई कोन मारो जन्मदिन कदे। तो काई हमा हो तो उम्र घट री है, राजी क्यों वो? बेगा हमें थे तो हमा नेड़ी नेड़ी आ री है, मोटा थोड़ी जो नैना वो। तो ए जन्मदिन केड़ा मनावणा भाई, मारे तो हजम उबारे। क्यों काला बणो रे, त्योहार घणी है मनावा, होली, दियाली, राखड़ी, ए थोरे तीज, त्योहार, अन एक भळे कह दूं बाबू, के जको हर एरिया में, कटे रो कारण नी है, छोकरो देसावर काम करे, उठे केरला, बेंगलोर, भले कठी वो, कोई एरिया में, उठे बा उणने कोई बारला दोस्त हुवे, विवाह होई जणो पाट बेवाणी जणो बा उण दोस्तों ने घरे लेन आवी। अन बा घर री अपोरी दुर्गा जैड़ी छोकरियों है, देवी रो स्वरूप है, उणने भेळा ऊ छोकरा नासी। क्यों घर ने बर्बाद करो रे छोकरो? देखो, दोस्ती है तो थारी जगह माथे, दोस्ती है तो कठ तक है, बैठक रे रूम तक है, घर रे मो कोई दोस्ती नी है। अन माइतरों थाने को उण छोकरा ने कहो, भाई देखो, दोस्त है तो सीमित राखो कोटड़ी तक, दोस्त है तो सीमित राखो बैठक रे रूम तक है, घर रे आंगणा रे मो भेळी नसाड़ना, आ कोई दोस्ती नी है, खराब हो रियो है। आ चीज मने तो ठीक नी लागे बा। दोस्त है तो ठीक है, दोस्त री, हाँ, विवाह है तो मूं को उठे जान 500 रुपया रो खर्चो करन उणने मिठाई जिमा गांव में लावणो जरूरी है? अपरा जिता परिवार उण परा याद करन तो ही घणा। ए दोस्त गांव रा है नी, ए परा भेळा पड़ियोड़ा, ए इयोरी परी रहे तो ही घणी है। नवा लान केड़ा बळे हिड़ाना। पछे दो बरां कांड वे के एड़ो हो गयो। आ हकीकत है बा, थाने भले री आवे के राजी वे। अन दूजो एक आ धर्मेला, ओ काई सिस्टम है बा? घरे पांच पांच बहनों बैठी, बापड़ी उणने तो कदी ओढ़नो कोसली लाओ नी, अन जान तीजी जगह 2-2 तोला होनो ले जानो, ओ काई है? मारे तो हजम ऊं बारे बा, ए धर्मेला तो कोण करता? जकेरे बहन नी है, या कनी छोकरी नी है, उणने पुण्य बारे काढ़नो है घर मूं, जणो धर्मेलो करे। अन इण धर्मेलो रे चक्कर में बा देखो, मूं हेंगों ने दोष नी दे रियो हूं, क्यों मन ठा है, मिनख लिखी काले मोबाइल माथे, क्यों बाबो काई बोलियो। पण बा 100 मूं 90 धर्मेलो रो चक्कर बीजो होवे। आ मूं भले खुल्लो खुल्लो कह दूं, थन भले री आवे तो हाथ वार वे। तो अपर घरे पांच बहनों है, दो बहनों है, उंवरी राखो। बहनों तो बोलता ही कोनी, कोई तो काल कर्मा एड़ा है बा, 5-5 बर होया बहनों मुंडे बोलिए। थे कोई भाई हो रे उंवरा? बा, फोन करो काले ओने। थोरे कोई अनबन वे बहन, ऊ बापड़ी कन्या है, थोरे काई लेणो देणो, कोई बंट मोंगी जमीर मो, काले ओन देख लीजो, नी मोंगियो तो अब मूं काई बस बीजो बोलूंला काई, ओ सत्यानाश आलो बोलूं, हमके नी बोलूं, हमके तो राखूं सूट। अन जकेरे बहनों रे अनबन है बा, काले जान हमाऊ कोई सोटे कितनी खुश होई बापड़ी के भाई मारे भाई रो फोन आयो। अन नी जण काई नी हो, राखड़ी एक बानो आवे, हमें नी वे तो काई नी हो, एक बानो है, जाइजो परा फट देणी बहन रे घरे, गोला न 500 रुपया हाथ में, को कितनी खुश होई बा, उणने काई नी सहीजे घणो, 200 रुपया रो ओढ़नो सहीजे। तो मूं यो करूं, 6 महीना पेंडिंग राखूं, 6 महीना एड़ो नी बोलूं मूं। तो थोरे बहनों रे अनबन वे, तो वो हमाऊ थे बोल जाइजो, कितनी खुश होई बाऊ। अने धर्मेला घरे बहनों री राखो, धर्मेला नी करना ऊपर। हाँ, किनी बहन नी वे, तो धर्म री बहन ठाओ बा दोन निकले घर में। भाई, हो सके थे 50 जणा माऊ सहमत नी हो, पण मती होईजो, मारे बा सहमत करना ही कोनी थाने। अन नी मारे कोई पया मिलाणा पगे, नोट मूं यो ही लूं नी, नी मारे लेणा। अन मती मेलजो पया, बीजो काई करो थे कारण। तो भाई रे, हमें मैं करीब करीब तो बाकी काई को राख्यो नी, मूं कहन गयो, इण माथे थोड़ो विचार करजो। दोस्त वे, उणने आंगणे लान बायों रे भेळा ऊपर नी नसाड़ना, उण सीमित राखो बैठक रूम तक। इण मूं पसे मूं काई कोन थाने में। वे बा कांड डेली रा हो रिया है। अन पूरे समाज रो नाक बढे, पूरो निसो घालणो पड़े। अन एड़ी होणे जण मोरो ही भेळो नाक बढे। तो कोई कह सके, भाई, ओ बाबू रूढ़िवादी संस्कृति रो, मूं अंके ही नी हूं। मूं को छोकरियों को पढ़ाड़ो, कंप्यूटर, लैपटॉप, हैंग हलाड़ो, पण गाय दूणी आणी सहीजे, होगराई घणा आणा सहीजे, मतलब कोई काम में अटको नी। अन दूजो थोरो बा कोई छोकरियों माँ बापों सवाल करे के भाई छोकरा बारे फिर सके तो मैं क्यों नी फिर सकूं? पहली तो थोरी व्यवहार हूं, थोरे चरित्र हूं, थोरे ऊठ बैठ हूं, थोरे बाप नो इतो विश्वास दिराओ के भाई मारी छोकरी भारत घूमन आवे तो कटी दाग नी लगाड़े। इतो ओ विश्वास थे पहला दिराओ। पसे थोने सूट दे, अई की कर दे। अन बा छोटी के एक बात है, मैं छह हात जगह हुणाई री, पण आज भले हुणा दूं। एक छोकरी होती कॉलेज पढ़ी लिखी, अन उणो बाप होतो मार जैड़ो थोड़ो रूढ़िवादी परंपरा रो, पण वो घणो नी होतो, थोड़ो ही होतो। वो उणने टोकतो के ए जालियों रा कपड़ा मत पहर, आ एड़ो इयो मत कर, बारे मत जा, ओटे मत जा, ओटे मत जा। जणो छोकरी कहती, इयो नी, इयो नी, इयो नी, कपड़ों काई वे? भाई, केड़ा ही कपड़ा पहरो, इण मो काई वे? जण उण बाप कह्यो, इयो कर, मूं थने पसे कहूं। उणने छोकरी रे ओ फोन सहीजतो महंगोड़ियो, लाख रुपयों रो आवे ना, एप्पल आलो। ऊ फोन सहीजतो। जण ऊ उण बाप कोई कंपनी मैनेजर होतो, उण बाप ने कह्यो के मारे पिताजी एड़ो फोन सहीजे। जण बा उण कोरियर करा परो न ऊ फोन मेलियो उण छोकरी ने। जण फोन मेलते ही उण छोकरी आपरे बाप ने उण फोन ही मैसेज करियो के पप्पा इणो कवर तो नी मेलियो, इण माथे ऊ एक एड़ो साड़े ना, मैणियो ऊ तो नी साड़ियो, जणे उण पिताजी पासो मैसेज करियो के क्यों बेटा, कठे जरूरी है? ओ के पप्पा, इण फोन री सेफ्टी रे हारू, इणी सुरक्षा रे हारू ओ कवर अने ऊपरलो मेणियो बहुत जरूरी है। जणे उण बाप पासो मैसेज मेलियो के थारे 1 लाख रुपयों रे फोन रे हारू, मतलब थने इतनी चिंता हुई अने इतनी थूं उणी सेफ्टी सावे फोन री, तो थू तो मारे लिए अनमोल है, थारो कोई मोल ही नी है, तो थारी सेफ्टी री चिंता मने नी है? तो एक कपड़ा एक सेफ्टी है, एक कवर है, आ हागे ओ फोन आळो। उण माथे स्क्रैच नी लागे, वा हकीकत है बा। अने आज एड़ो कोई सार्वजनिक रूप में बयान दे दे तो उणी माफी मांगणी पड़े। हाँ, हो कर दे मिनख के कहो, यो नारी विरोधी हो। अरे नारी विरोधी नी, हक रे कपड़ों में थोने उज देखणो साई जको थोरो हितैषी है। का तो थोरो बाप, का भाई, का मामो, एड़े रिश्ते रो होय नी जको ही थोने देखणी साई के थे पूरे वेश में दुर्गा रे रूप में रो। बीजो एड़ा समन्ना थोने बिनो कपड़ों में, एड़े दावे जड़ी कपड़ों में देखणी साई। बाकी तो थोने पूरे कपड़ों में देखणी साई भाई, माँ दुर्गा रो रूप देखीजे मोने। तो भाई रे थोने हाथ जोड़न कूं, थे राजस्थानी पोशाक में ज फूटरी देखो, एड़े कपड़ों में नी फाबो। अन थोने ठा वे तो आ एक बीच में एक कोई कंपटीशन होतो, उणे बा राजस्थानी पोशाक हेंगूं फर्स्ट आई। देश लेवल री, आ रूमा देवी है कोने? आ बढ़ावो दे री है बा पूरो। तो हमा घाघरे में, ओढ़ने में, कुर्ती, कोंसली, इणमो हेंगूं फर्स्ट आई हूँ, लो बोलो। अने जालियों आली ते फितूर एक साइड में ऊभी री, और कठी नंबर ही को लागो नी। तो भाई रे, हमें थाने भले का केन जाऊं, आ कर दईजो, मूं बेरो आऊं जड़ मने थोड़ो बदलाव देखणो सहीजे हो। अने देखो, मैं थोरो इतो पक्ष लियो हूँ, छोकरियों थोरो, के भाई उन्होंने घरे मेली, उन्होंने मेलो, सत्यानाश रा कया, न हमें थे ही मारो कहणो नी मानो जण मैं तो मारा अठी नी कम करिया।